चराचरेम वास करवाळ चैतन्य शक्ती जगद्गुरु श्री सेवादास महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, जन्म देवाळ माता पिता, मार्गदर्शक करेवाळो हमारो गुरु माऊली आणि मारे सोबत गायवाळ भजन मंडळी, आता बेटे जकोण से लोक आपणे मुंड्यांग 2010रे माई जो आपणे मुंड्यांग म कॅसेट जाहीर कररो छो, वो कॅसेट, एक सेवादास महाराजेर जन्मेर बाद और एक सामाजिक, जेणेकरून जीवनेर माई ये सद्गती मळ, आपणेन काही विचार मळ, आपणे विचारेर देवाण घेवाण व, ये दृष्टीती म आपणे समोर भजन रूपी कॅसेट आपणे समोर सादर कररो छू। येन बारकाईती विचार करतानी ओर खरो उपयोग लियो, असो म भगवानेन प्रार्थना करू छू, सेवादासेन विनंती करू छू, धावा करू छू, सती मातान प्रार्थना करतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ। राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। सीता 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 राम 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 सीता राम राम राम। राजा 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 राम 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 सीता राम राम राम। हो, हो, हो। सांभळेवाळ मेरे भाईयो, भगवान सेवादास महाराजेन प्रार्थना करतानी म आंगेर भजनेन सुरुवात करू छू। सेवादास महाराज बंजारारो देव छ, सेवादास महाराज महादेवरो अवतार छ आणि आपणेन वंदुर कंती सद्बुद्धी मळ ई पेलो पाया छ। आपणेन बनायवाळो जो परमेश्वर छ आणि आपण या जीवनेर माई अपुरे वेळेर माई भगवान आपणेन सद्बुद्धी द आणि मनक्या करतानी बनाव, असे सारू सेवादास महाराजेरे रूपरेषाती आपणो जो मराठा समाजेर माई रूप पाहता लोचनी असे तरेती भगवान सेवादास महाराजेन आपण अरदास करेचा, अरदास। करेचा। सेवा सद्गुरु रे आजो सेवा भाऊ अन जो तेरो देव लगा रे आए। बहुत अच्छे। सेवा सद्गुरु रे आजो सेवा सेवादास महाराजेन प्रार्थना छ, ए सेवादास महाराज, ए भारतेन, ए दुनियाम रेवाळेन तू आशीर्वाद द, समाधानी मळा। तारे भरोसो डंको बजावू। जय जय सेवालाल मोतीवाळा निरंकारी नरभेदी, अखंड ब्रह्मचारी चढे घोडे पा सवारी, बाल बाल गनेगार भूली चुकी माफ कर, आणि तू ये समाजेन आशीर्वाद द। सेवा सद्गुरु आजो रे, आजो। मेरे भाइयो, सेवादासेन प्रार्थना, बंजाराम अरदास कच, मराठीम धावा कच, प्रार्थना कच, करुणा कच, असे तरेर धावा करताणी आपण आंगेरे विचारेन एकमेकेर देवाण घेवाण करे सारू। ई जो उपकार छ, ई देवता लोकुर उपकार छ, ई सरस्वती याडीर उपकार छ की आपणेन बुद्धी देवाळ जो झरा छ, जो बुद्धीर जो पाजर छ, बुद्धीर जो एक खातो छ, वो देवता सामू छ, वरो उपकार छ, करताणी म तमार समाजेर दर्शन लेरो छु, दर्शन। सती सरस्वतीर जय जयकार छ र, कवी प्रेमदासे बहु उपकार छ। सती सरस्वतीर जय जयकार। मेरे भाई। ओ काळी माता। आपुल्या बळे नाही बोलवत सखा भगवंत वाचा त्यांची. साळुंका मंजुळा बोलतसे वाणी, शिकविता धणी वेगळासी असे. ओरे भरोसे बलताळी केरो, जन समाज माहित अवतारो. ओरे तेर सोनेर दार, कवी प्रेमदास, गणपती रो जय जयकार. संसारेर घडामोडीमा, लोकशाहीरे दुष्ट पिढीमा, सांभाळन आंगेरो व्यवहार. याडी बापेर. अरे या जीवनामध्ये संसारेर घडामोडीमा, लोकशाहीरे दुष्ट पिढीमा, सांभाळन आंगेरो. सती याडीरो जय जय. ए मेरे भाई. ओम लगाई छंदेर रे. दारो, सोबत गाय वाळेरो, म तो ई क्यूं, जोड़ा करी मारे चामड़ी रो। उपकार फिटे नी वोंदूरो। माफी मांगू छूं प्रेम नाथ। जगदंबारो जय जय। सांभळेवाळ मेरे भाइयो, सांभळेवाळ मेरे सज्जनो, जर आपण ओर अर्थ किदे, जर आपण विचार किदे तो देवेरो खूप उपकार छ आपणे माई। अरे या माणसाला या जीवनेरे माई मनक्याम मेलो रे। लक्ष 84 योनी माईती मनक्यार माई मेलो। आणि मेलेर बादी आपण कळो। अब तू मेलो तो येरो रखवाल कुण? रखवाल तू छी, रखवाल। कुण छोड़ाव हमारो कोड़ा रे, ध्यान रे काढ़ा रे थोड़ा थोड़ा। कुण छोड़ाव हमार कोड़ा रे। कुण छोड़ाव हमार कोड़ा रे। कुण छोड़ाव हमार कोड़ा रे। हा, हा। अरे हमने बणा नाको। याडीर पेटेम 9 महिना 9 दन रकाडेर बाद बार काढो, तार प्रक्रिया किदो कळेनी केनी, ऊ पोसो, ऊ बणायो। अब बार काढेर बाद सुद्धा अक्कल देतानी मनक्यापणेर शेवटेतानी ले जायवाळ बी सुद्धा सूत्र तारे कन छ, तारे। जन्म देतानी पृथ्वी पर छोड़ो। सोबते म राक्षसेरो घोड़ो। माई बारीक सोनेर छोड़ाव हमार। हमारे सोबत तू पृथ्वी मेल दिनो, पण दोई बात बांधन मेलो। आच आणि बल्ला, रात आणि दन, पाप आणि पुण्य, झेर आणि अमृत, ओरे माईती सुद्धा जर हमने तू सूत्र दिनो, तो माई सोनेर तार छ, सोनेर। जन्म देतानी पृथ्वी पर छोड़ो। सोबते म राक्षसेरो घोड़ो। माई बारीक सोनेरो। वाह भाई, बहुत अच्छे। वाह भाई, वाह। बहुत है। कुण छोड़ाव। अरे वाह। कुण छोड़ाव हमारो। हाँ। आंगेर पाचेर रेर बोलेर सारी चारी वृत्ती गुताताणी आंग पाचेर दिशा गुतना। क्षणभंगुर वेळा गुतना। दिनो भगवान खाते। आंगे पाचे दिशा गुतान, क्षणभंगुर वेळ कुतन, दिनो भावना आकाशेर ओढा, और आवडी मोठ भावना रकाड दिनो, मनक्या मरेन आव जावच तरी भावनार माई छच, अमुक करियूं, ढमुक करियूं, फलाणो करियूं, कुण छोड़ाव। मळी वेळेम सुजाण मती, क्षणोक्षणी रकाड सतगती। बुरे कामेती। अरे भाई। अरे ज्यांच्याकडे हे खाता आहे, जेरेकनी तयार छ, जेरेकनी वात मळच, जे जमीन अनाज पाकच, वो अनाजेर पर हमार सारू जीवन चालच, असो तू दाता छी, तोन हम हाक माररे छा। मळी वेळेम सुजाण मती, क्षणोक्षणी रकाड सतगती। बुरे कामेरी। हमार माई जो खराब मती छ, शुद्ध मती हमने लगा, ई तारकन हमार धावा छ। जीव जंतु पर काढ दया, समाधानीर बणा द रे छाया। प्रेमदास केरो हात रे। जन्म देवाळा, सारी दुनियान जन्म देवाळा परमेश्वर, हमने नासे तरेर गती देताणी जीव जंतु पर काढ दया, समाधानी बणा द रे छाया। प्रेमदास केरो रे हात जोड़ी। ज्यांनी जन्म दिला त्यांची जबाबदारी त्यांच्याकडे आहे, पण स्वाधीन तार सामू कर दिनो की भिया, जना तू 9 महिना 9 दन पेटेम वेत्तो, वोत्तानी मन बणायेर मार माई शक्ती र। अब तोन के दिनो तथास्तु, तू जो करीस आणि तू शेवटी मरीस जना परलोकाम मार सामू छ, परलोकाम। परंतु परमेश्वर, हा, तू दिसाय छेनी, तू हवा स्वरूप छी, तोन ये जो माई हवा छ, बोलरे छ, ये दुनियार माई जो छ, ये मनक्यार माई जो रंग फैलगो छ, आणि वातावरण खराब वेरे छ, भूकंप वेरे छ, अनेक तरेर निर्माण वेरे छ, ओर सारू तारे हातेम सूत्र छ, तारे हातेम। सूरज। आजो आजोर काळ भगवान, तारे बिना कुण साई रे। आजो आजोर काळ भगवान, तारे बिना कुण साई रे। ए मेरे भाइयों। ए भलो भलो रे काळ भगवान। आजो आजो रे काळ भगवान। चालू गारोडीरो खेळा, सत्तेरो वेरो छळा, पापीरो मोटो बळा, गुंडारो जमो दळा। धड धड बळरो रे रान। आजो आजो रे काळ भगवान। अरे केना हाक मारा, कुण तारेवाळो छ? फालतूरी नानकी चिल्लर चालर वातेर माई कत जायवाळो छ? करंट तारे कन छ, बटन तारे कन छ। आजो आजो रे। चालू गारोडीरो खेळा, सत्तेरो वेरो छळा, पापीरो मोटो बळा, गुंडारो जमो दळा। धड धड बळरो रे रान। आमचा वारसदार कोण? हमारो वारसा कुण छी? तारे शिवाय कुण छ सेवादास? उपकार दया भुले, ओबडेरो खुले, धासन जारे लुले, सोड भक्तीन झुले। खरे सोडन बडारे तशा। ये जगेरे माई जे उपकार कच, जेर प्रेम मेहरबानी छ, भूल गेलो। उपकार दया भुले, ओबडे खोर खुले, धासन जारे लुले, खोड भक्तीम झुले। खरे सोडन बडारे तशा। हा, भगवानेर धावा, भगवानेर प्रार्थना, ई निंदाबदी छ, निंदाबदी करे तो जेन हम ज्ञान समजाचा। हम केरी उकड़पटी बोलाचा, किंवा वागाचा, ओन हम ज्ञान समजाचा। तो मेरे भाइयों, हम करा निंदाबदी, कुणो देख पदोपदी, वेरे वेंडो व्यसन सुधी, छोड समजदार हादी। कळा, 14 विद्या तू पैदा किदो। जेमा जेन ज्ञान कत, अनेक अनेक रंगेर छ, ई जीवन प्राणी छ, ओर माईती तारे कन जो वायरेर करंट छ, ऊ ज्ञान छ, ज्ञान। हम करा निंदा बदी, गुनो वेरो पदोपदी, वेरे डोळ वेन सुदी, छोड समजन हादी। नंगे बोलेन समजाता ज्ञान। ए मेरे भाइयो, सामळेवाळ लोको, भगवानेन आपण प्रार्थना करेचा। तम कियो भगवान कत छ? भगवान तारे माई छ। ऊ हवा छनी, बोलेवाळ छनी, तार माई हात पग हलायवाळ, ऊ भगवान छ। बोल प्रेमदास बाळ, वजान केरो टाळ, हातेती घर बाळ, लारेती हाळ हाळ। आचे धोरणेन देद प्रभुदास। अरे हा, मार घरेरो शिल्पकार म छू, मारे जीवनेरो शिल्पकार म छू, ई वात खर छ, पण दिशा देवाळो तू छी, दिशा देवाळो। ओ सारू, तार जीवाळारो कुण छ, तोन मोल कुण लच, तोन छातीमा कुण बसारच, अन ओ सारू तार शक्ती छ, वात खर छ। रात बी तू किदो, दन बी तू किदो, जेर बी तू किदो, अमृत बी तू किदो। जेर पीवाळो मर जावच, अमृत पीवाळो बचच। ई वात ओळखेर कल्पना मनक्यान दिनो छी, मनक्यान। ई कळे सारू, मनक्यान कळे सारू, ओ पद्धतीती वागेरो मनक्यारो कार्य छ, मनक्यारो। गोविंदेन लच कुण मोल, भावेती देवेन लच कुण मोल र। सेवान लच कुण मोल। ए विचारेन लच कुण मोल। नीतीन लच कुण मोल। वा भाई, वा भाई, वा। गुरु गोविंदेरी कळा नाळी। युगा युग अवतार कोनी कळी। कुण कर छाती माई गोळ। वा भाई वा, भाई वा। अरे सज्जनो, एके भजने परती मराठा समाजार आपण देखाचा, अनेक तंतु काढच, अनेक विचार काढच, परंतु आपणे मायरी पद्धतीती आपण विचार करायचा। अरे भा, आपण एखादी राजारी साखी किंवा एखादी कथा कौशल्या किंवा ओमाई खूप छ, परंतु आपणेन आपणे सारू, आपणे जिंदगीमें आपणेन काही करणू लागिय, येर सारू आपणेन विचार करे गरज छ, विचार। गुरु गोविंदेरी कळा नाळी। युगा युग अवतार कोनी कळी। कुण कर छाती माई गोळ। सेवालालेन लच कुण मोल। ए मेरे भाई। हाव। अरे जेरो वजाळो तिन्ही तालेम छ, जेरो वजाळो तिन्ही तालेम, किडी मुंगीन पोसेवाळो छ, ओर जो प्रकाश छ। वजाळो तिन्ही तालेमा। ये सदस बाल बालेमा। अनमोल दबाले ए भगत। सेवालालेन लच कुण मोल। हो, अरे नगदी तारकन देमेलो छ केर सारू जायेर छेनी। तारकन जबान छ, तारकन जीभ छ, तारकन डोळा छ। ई काही कुणसी कंपनीर छेनी, तारेच कंपनीर छ। वजाळो तिन्ही तालेमा। अन यसदच बाले बालेमा। अनमोल जबान। सेवालालेन लच कुण। वा भाई, वा भाई, वा। जीव कुणसी सुंगेती फसेनी। ओन वोर याई चावच। संत कोण? सत विचारेरो मनक्या। सत विचार, ऋषी, मुनी, तपस्वी, योगी, ये जो छ वेगळे वेगळे क्षेत्र छ। जो संत कच सत विचारेती रेवाळो, चाहे वो काई करो मत करो, पण सत विचारेन प्राप्त करे सारू संगत चावच, सहवास चावच मेरे भाइयो। अन गोविंदेन लच भायान लच कुण। सतनाम सत्य सत्य गुरु। चिंतन छातीमा शब्द भरू। कवी प्रेमदासेन कर बोल। गोविंदेन कर बोल। ए विचारवंत ज्ञानवंत भिया, सतनाम सत्य सतगुरु। सतनाम सत्य सतगुरु, चिंतन छातीमा शब्द भरू, कवी प्रेमदासेरो बोल, भावेती देणु कुण लचो अनमोल। गोविंदेन लच, बोलो, बोलो रे, बोलो। अरे, हमारे मायरो वजाळो जर हम न देख्या, हमार घरेर मायर जागा जर हम साफ न रकाडिया, हमार परिवारेर जर हम पालन पोषण न करिया, तो राजार काती एखादी मोठं शेरावणी केतानी काई फायदो? शेरावणी केर बाद में काई उपयोग? एखादी राजार किया, एखादी मनेन करमणूक करिया, कोई फायदो छेनी। आपण से, आपण फरेरे बाद में, आंखीती देखेरे बाद में, ओर जर अमल बजावणी वेती विय, तो आपणे जीवेर फायदो जीवेरो। नीती धर्मेर वात मनेम यायदो, जर भूलगे तो जीवे माई काई फायदो। नीती धर्मेरी वात मनेम यायदो, जर भूलगे तो जीवे माई काई फायदो। हा, हा, हा। नीती धर्मेरी वात मनेम यायदो, जर भूलगे तो जीवे माई काई फायदो। नीती धर्मेरी वात मनेम यायदो, वा भाई वा, भाई वा। आपण वार लार के मेले चाय शायरी गोरमाटीर माई। आयो चलो गो पत्तो छेनी, वेतो 60 वरस। अतरा दन व्यर्थ गमायो अवगुणेम खस। जलमो काई मरगो काई वेळ चली गी, बचपनो चलो गो, जवानी चली गी, बुढ़ापो चलो गो। नीती धर्मेरी वात। ए नीती धर्मेरी वात। ए चार धामेरो वारकरी, नेम नीतीरो छी पुजारी। कतराई देवेर गीत गायदो जरा। नीती धर्मेरी वात जरा भूलगे तो जीवे माई काई फायदा। अरे हा राजा छी, शीख छी, भलो छी, ज्ञानी छी। चार धामेरो वारकरी, नेम नीतीरो छी पुजारी। कतराई देवेर नीती धर्मेरी वात। ए धन माया घरेम थरे पथर। याडी बाप कोटा माई वेरे जर जर। भली अमृत घुटका पिये पियेदो। नीती धर्मेरी वात। ए भिया। हो, हो। धन माया घरेम थरे पथर। काई कमी छेनी। धन माया घरेम थरे पथर, याडी बाप कोटा वेरे जर जर, भली अमृत घुटका घियेन पियेदो। जर भूलगे तो जीवे माई काई फायदो। नीती धर्मेर वात मनेम आयदे। कशाला समजता तुम्ही भजन? कशाला समजता तुम्ही देव? केन समजो छो तम तीर्थयात्रा होमावन? ये चेष्टा चघारी न नाही, त्याच्यामुळे होणार नाही। वो ते वेवाळो छेनी, तमने सत्मार्गे लाणो लागिय। आणि हानु करता करता आपणे जतेती आयचा होता जाणो लागिय, जाणो। लेके भाळेन रजपूत सुर, आडो तोडो बोलन नेहमी दूर दूर। शिरापुरी रोज नीती धर्मेरी वात मने। देखे भाळेन रजपूत सुर, देखे भाळेन रजपूत सुर, आडो तेडो बोलणो नेहमी दूर दूर। अरे सूर दिसावची सारी वात, पण तार भाषा, तार बोलणो। शिरापुरी रोज बदाम खाय दो, शिरापुरी रोज बदाम खाय दो, जर भूलगे तो जीवेर माई काई फायदा? एकी न मानेनी सेरे अंग। आचे कामेम घाल देख टांग। भली गंगा गोदावरी घरे आए दो। नीती धर्मेरी वात मने। ए भाइयो। हा, हा। अरे भिया, आपण सांभळन विचार करेर छ। एकीन मानेती सेरे अंग, एकीन मानेनी सेरे अंग, आचे कामेम घालच टांग, भली गंगा गोदावरी घरेम आय दो, जर भूलगे तो जीवेर माई काई फायदो? काई फायदो छेनी, काई फायदो छेनी। सांभळो सज्जन केरो प्रेमदास। समझ अनाड़ी वो मत वो खास। नीती धर्मेरो वटा। नीती धर्मेरी वात। हो, हो। अरे तू ओळखो काई? तू गणित किदो काई? ये जीवडारो, ये संसारेरो, ये देशेरो, येरो गणित कर दर्शको। ये जीवडा एके तरेती एके सुळेला लटकरो छ दर्शको, एके श्वासेम अटकरो छ, श्वासेर माई अटकरो छ। करतानी अतरा वातेर विचार करणो छ, विचार। करणो छ। ये एक श्वासेर माई अटकरो छ, एक श्वासेर माई अटकरो छ। हक्को किदो तो पर चल जावच, हक्को किदो तो पर जाव। सांभळेवाळा भिया, आपण विचार करेर दृष्टीती बोलरे छा, आणि येर विचार करणो वो मनक्यारो एक कार्य छ, साधु संत उ जतागे छ वो। जतागे छ। एके श्वासेम जीव तारो आटको, जन जरा पटको। एके श्वासेम जीव तारो आटको, जाण जरा पटको। वा भाई, वा भाई। ए एके श्वासेम जीव तारो। एके श्वासेम जीव तारो। मौज मजाम गुंग वेरोची। बालूशाही बासुंदी खारोची। पण एक दन लागी झटको। एके श्वासेम जीव तारो। अरे खूब मजा कर रहा तू, खूब मजा कररोची रे भिया। मौज मजाम गुंग वेरोची। बालूशाही बासुंदी खारोची। पण एक दन लागी झटको। हवा गुलाबी मौज माप भोगरो। घमेंड गर्वेती माई माई पोगरो। कळ कोनी कना दब झटको। एके श्वासेम जीव तारो। आहो, मीठा मीठा सब कोई खावे, मीठा मीठा सब कोई खावे, कड़वा न खावे कोई। जो कोई प्यारे कड़वा खावे तो सबसे मीठा। हवा गुलाबी मौज मजा भोगरो। घमेंड गर्वेती माई माई पोगरो। कळ कोनी कना दब भाई। जिसने तेरे को भेजा, ओर सामू तू देख, ओर सामू देख। सुख समृद्धि संसार करल, हरदे माई गोविंद भरल, नास करेवाळो बाजू में झटको। हो, पण काई ये दवा काई? अरे तो बीमारी वेगी, ये दवा एकच। सुख समृद्धि संसार करल, हरदे माई गोविंद भरल, नास करेवाळो बाजू झटको। एके श्वासे में नी तो व्यर्थ वे जाय तार घडी। जीवतो रेताणी मर तार कुडी। केरो प्रेमदास काळ कट झटको। हो, हो। ए माणसा, ए मेरे भाइयो, सांभळेवाळा सज्जनो, नी तो व्यर्थ वे जाय तार घडी। जीवनेर घडी व्यर्थ वे जाय। जीवतो रेताणी मरदार कुडी, केरो प्रेमदास काळ गट गटको, काळ गल गटको, जाण जरा पटको, एके श्वासे म जीव तारो अटको, एके श्वासे म जीव। एके श्वासे म जीव तारो। आहा। जास्त केर गरज छेनी। आज 50 वर्षेर बाद आज खूप समजित लोक वेगे छ। समजेवाळ लोक आज पायलट वेगे छ। तारो समाज अतरा हाई छेनी। जना ये देशेर माई 10 करोड गोरमाटी छ। आणि वो 10 करोड गोरमाटीन आज ज्ञान कळच। एके एके हमारे ये बाई सुद्धा भयंकर आगाड छ। तो ओना काई चिल्लर केर काई गरज छेनी। क्या मौज माफ कर रहा खुर्दे की, तू डुमरी बजा रहा मुर्दे की। खुर्दे की बात कहने की बात नहीं है। अब समझ लो मेरे भाइयों, एके श्वासे म जीव। अरे युवा जन ओळखे, आणि असे तरेर कई चले गे, कई बोल बोलन चले गे, चार युगे में बोलते आए, चार युगे से मार्गदर्शन करते आए, केते आए, सांभळते आए, नळी फुंकली सोनारा, इकडून तिकडे गेले वारा। धन्य छ मेरे भाइयो, असे तरेती ये जीवनेर माई सद्गतीर पाया, येर नाम भजन छ। तो जना ई फूट जाय, ई फूट जाय, जना आपणेन वरो कळन आय, कळन। करलो कसोटी वेळेरे माई, भिया फूट जाय घर वे जाय जोई। अन करल कसोटी वेळेरे माई, भिया फूट जाय घर वे जाय जोई। ए करल कसोटी वेळेरे माई, भिया फूट जाय घर वे जाय जोई। अन करल कसोटी वेळेरे माई, भिया फूट जाय घर वे जाय जोई। ए, 30र 7 वजी 70र 7। जोडेर हात जना काढे अंग गात। एक दन वेळा वे जाय। अन करल कसोटी वेळेरे माई। हो, हो। अरे भिया, ये जीवनेम रे सारू भगवान जना किडी मुंगीन पैदा किदो, तीन तालेर माई पोसो, जेरे पुटेलार दोई तीनी वातेरी गरज छ, दोई तीनी वातेरी गरज छ, सामाजिकेर छ, धार्मिकेर छ, देवतार छ, रोटी, कपडा, मकान, ये तीन वातेर आवश्यकता छ। करतानी तार सोबत तू कररोची, देवेरो कररोची, देवेरो। बळदेर सेवा म्हणजे देवेर काम, देवेरो। वावरेम नांगेर हाकाले म्हणजे देवेरो काम, देवेरो। परोपकारे काम किदो म्हणजे देवेरो काम, देवेरो। से देवता छ। आपण एके पेली सुटा का छा, कोई ग्रंथेम छेनी। एक स्वाभिमानी तुकुचुम। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेर माई भराताणी तू उरो होची उरो। सेन नमस्कार करतानी आपणी से सिका, आपणेन कळच, भेडियापेक्षा, कतरापेक्षा आपणेन कळच करतानी आपण ई वात पेले आपणे कामेर छ, पेले। एखादी राजार कथा कोण केतु आय, काई केतु आय? सीतार बोलो तो रवाळ नाकी, रवाळ। पांडवेर बोलू, एखादी हर्या बिरडार बोलू तो तमनेन एक लढाई चल जाय कर आलाखंडी के नाक्यू। परंतु हम सेरा रे बाद, हम सेरा ते बेटे रिया, हमार जीवनेर भलो कना, हमार जीवनेरो भलो कना। हमार जीवनेर भलो करेर विय, तर देवाकडे लक्ष ठेवा आणि तुमच्या परपंचाचं काम करा, काम करा। खोटे कामेमा खुश जसो भरे माई घूस। ऊ तो कर नासधूस, पंक्चर वच फूस। ओर किंमत भटेवडी बसेर नाही। ए, करतो कसोटी वेळेर माई। आपणे मुंड्यांग खूप के चुको छु। म्हणजे मन एक वात केर छ की आपणे समोर आब सध्या ये रामनवमीन मारे सामुती बंजारार एक गाथा निर्माण होच। जना म अबे ताणी 15,000 भजन जोडो। जेर माती से गोरमाटीर घरे मेल जायर छ। वो भजन करी ऑटोमॅटिक तमार मुंड्यांग एक गीत मळिय, विचार मळिय, प्रत्येक तांडामा, तांडामा भजन, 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 भजन वेजाय, भजन, भजन वेजाय। मेरे भाइयो, आणि स्वतःर विचार कळे लग जाय, ई सुद्धा भूलो मत। ये वेळा आपणेन मळेवाळ छ। खोटे कामेमा खुश जसो घरे माई घूस। ऊ तो कर नासधूस, पंक्चर वच फूस। ओर किंमत भटेवडी बसेर नाही। अरे करता कसोटी वेळेर माई। हो, अरे काई छ? भटेवडी, तीतर, लाई, ई जीवनेर माई नव ये वेळेर माई जतरी वेळ मळी छ। अगली छोड, पिछली छोड, बीच में का झूल। वाज जाय डोड, तार भरा जाय खोड। वा, वा, वा। अन फुट जाय जोड, छाती प आय लोड। बोल, बोल, बोल। पच खबरेन तार आये नी कोई। ए, करता कसोटी। हा, वाज जाय डोड, तार भरा जाय खोड। फुट जाय जोड, छाती प आय लोड। पच खबरेन तार। ए, सपनेरो ध्यास मम वेळ वेरी पास। लोक जाणो खास, देख केरो प्रेमदास। अन जन्मेवाळो देख साई। बोलो, बोलो रे, बोलो। हो, हो, हो। हनु छेनी, ई जीवन काई भाजीपालो छेनी, जीवन काई एखादी कुणसी याई छेनी। अरे कतरा कसोटीती आये वेच, जर आपण वाच वाचन गीता दिटे, पोथी दिटे। मेरे भाइयो, भगवान गीतार माई को आणि संस्कृतीम को, उ जना पटो कोनी, ज्ञानेश्वर महाराज कोण मराठीर माई संप्रदाय एर माई को, तुकाराम महाराज के, तू भले भले लोक के, ये कलियुगेर माई तुकडोजी महाराज को, तुकडोजी महाराज के ना को। संतांच्या विभूती जगाच्या कल्याणे। जगेर कल्याणे सारू को। आणि वोरमाती हम ला, आणि हमारा जीवनेर सुद्धा हम साफल्य करा, हनु जीवन छेनी, हनु जीवन। हनु छेनी बचणू रे। ए बचणो नीतीरो। घरेम घर वसणो रे। वसणो जतीरो। विजय फळ पाव रे। पाव। वा बाई छ, तो काई अर्थ छेनी। हानू छेनी बदल। घरेमा घर। विजय फळ। असे तरेरो ऐसा गाना गाइए जिसमें मिला सार, नहीं तो गांडू भड़वे करे डिंडार। अरे सज्जनो, हानू छेनी बदल। ए मेरे भाई। घरेमा घर। ये दुनियामा, ये पृथ्वी पर कीडी मुंगी बसरे रे। बसरे पशुधन ढोर। इतर ढेल वसरे रे। वसरे जंगलेमा मोर। साधु हसरे रे, हसरे जेले माई चोर। ए मेरे भाई। घरेमा। विजय फळ। कीडी मुंगी बचरे रे, बचरे पशुधन ढोर, बचरे पशुधन ढोर। तितर ढेल वसरे रे, वसरे जंगलेमा मोर। साधु संत हसरे रे, हसरे जेले माई चोर। वोई खुशी छ। चोरेने, वो जेलेवाळेन काई भाई वाटच? वाटेनी, वोनी खुशी वाटच बा। खुशी। खरी मजा देखलो रे। दही भजी दूधेरी। ओर पर देखलो रे। लुणी घियेरी। काई खोट गती रे। पाणी जमानेरी। ए मेरे भाई। मेरे साईयो, खरी मजा देखलो रे, दही भजी दुधेरी, दही दुधेरी, ओरे पर देखलो रे, लुणी ती घेरी, घेरी, काई खोट गती रे, पाणी जामणेरी। अरे घेर किंमत अलग, दुधेर किंमत अलग, आणि दहीर किंमत अलग, जामणेर किंमत अलग। जामणेर किंमत जो छ, केनी वेट छ, राबडीन दे नाकच, अन उरगो तो हाल्यान परादच, हाल्यान। असे तरेर जीवनेर गती न वेणो, जीवनेर गती। वागवेन मरजो रे। मर जाओ मरदाना। भूल मत जावो रे। शक्ती छ, एक शक्ती। एन वाट दिशा बतायवाळा एक शक्ती छ, एक शक्ती छ। नारी बुरी न मत कहिए, नारी रतन की खान, नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान। ई एक बारेर आपणे पालन पोषण करेवाळ याडी, पालन पोषण करेवाळ याडी। एक जकोण आपणे विचारेन, बुद्धीन चालना देवाळ बुद्धी याडी, बुद्धी याडी। ये दोई जर सांगड वेगी, तो ओर घरे पच शिवाजी सरीको जन्मेन आवच, सेवा भाया सरीको जन्मेन आव। विद्वान जन्मेन आवच, हुशार जन्मेन आव। आपण करले नाही नवल दुजासी तारावे, स्वतः सारू न करता दुसरेन आधार देन आणि विचारवंत बनावच, विचारवंत बनावच। जिंदगी आचो सदार बाई, मत डुबे द पिढी निशारे माई। अन जिंदगी आचो सदार बाई। ए जिंदगी आचो सदार बाई। ए जिंदगी आचो सदार बाई। ए भाई। ए चांदीन देख, सोनेन देख, आचेन देख, वजी बल्लान देख। दळंदरी र जीवडा करीची काय? जिंदगी आचो सदार बाई। ए, दारू रोग लगावच जोग। दच मरचार भोग, नालायकीर योग। वोन लात बुकी मारत। जिंदगी आचो सदार बाई। हो, हो, गडबडीती केरो छू, मेरे भाइयो, ई मूळ छ ई। मालकेन केस, बेटा बोडीन केस। खुटा मुंगरीन रेस, ओती घण दूर बेस। ओतेती मळ। ए हे जिंदगी आचो सदार बाई। ए पापेरो बाप, ओन सेवारो सराप। ओन नेमी हाप हाप, वजी येम दच थाप। ओरो मुंडो देखे निरा देन भाई। ए। अन जिंदगी आचो सदार बाई। गंगा लंगा दिए पार, ओन सेवार कार। दिए सामकी आधार, प्रेम दासेरी पुकार। जगदंबा वसत ये भाई। अन बोलो, बोलो रे बोलो। हो, हो। सेवालाल महाराज की, सरस्वती माता की।